नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी जरूर करने। साथियो, इक साल होई गेआ सरकार बने दे। जेह्ड़े बी सत्ता पक्ष दे विधायक, मंत्री न, उ'नें अपने इलाके च केह् केह् कीता, ओह् हर बारी प्रैस रिलीज भेजदे हे, लोकें गी दसदे बी ऐ हे, मीडिया आह्लें गी बी लेइयै जंदे हे। जेह्ड़े विपक्ष आह्ले न, उ'नें बी अपने अपने इलाकें च ब्लैक टापिंग दे कम्म कराए, जो बी करी सकदे उ'नें कीते। लेकिन बार्डर इलाके दी इक बड़ी डिमांड ही, खास करियै खौड़ च। उत्थै ट्रैक निं ऐ कोई दौड़ने आस्तै। ओह् तुसें पता, सब तों ज्यादा फौज च, पुलिस च, आर्मी च भर्थी जेह्ड़ी होंदी ऐ, पैरामिलिटरी फोर्सेज, ओह् बार्डर इलाके दे जागतें दी होंदी। लेकिन ना तां कोई मिनी स्टेडियम बने दा उत्थै ते ना गै कोई दौड़ने आस्तै ट्रैक ऐ। एह् बड़ी चिरा दी डिमांड ही। और जिसलै सतीश शर्मा, जेह्ड़े खौड़ दा विधायक जित्ते दे न, हून मंत्री न इसलै सरकार च, इंडिपेंडेंट इलैक्शन जित्ती ही, उं'दे अग्गें एह् इक बड़ा बड्डा मुद्दा हा कि इक मिनी स्टेडियम ते कन्नै कोई सिंथेटिक ट्रैक इक बनी जा दौड़ने आस्तै। साल्ला बाद जाइयै हून प्रपोजल ओके होआ। 6 करोड़ 98 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै खौड़ डिग्री कालेज दे सामने पारें इक जगह पेदी ऐ, कोई 100 कनाल, उत्थै सिंथेटिक ट्रैक बनना ऐ। हून इलाके दे जागतें च खुशी दी लैह्र ऐ ते थोह्ड़ा जेहा उ'नें एह् खुशी जताई ऐ कि मिनी स्टेडियम जेह्ड़ा दूई बक्खी प्रपोज होए दा ऐ, ओह्दा बी कम्म जल्दी शुरू कराई ओड़ने, लेकिन सिंथेटिक ट्रैक अगर बनी जा ते दौड़ने दी दिक्कत जागतें दी दूर होई जंदी। क्योंकि जागतें दा एह् आखना ऐ कि जेह्ड़ा डिग्री कालेज ऐ, उसी शामीं बंद करी ओड़दे, ग्राउंड च ओह् दौड़ी निं सकदे। बाह्र कुतै जेह्ड़ियां जगह पेदियां, जिल्ले चिर खाल्ली रक्कड़ पेदियां, दौड़ लाओ, जिसलै कोई बाही ओड़ै ते उत्थै ट्रैक जेह्ड़ा होंदा निं दौड़ने दा, पक्की जगह दौड़ी निं सकदे। ते हून एह् जेह्ड़ी डिमांड ही इं'दी, हून जाइयै पूरी होई ऐ ते बड़ी जल्दी एह् सिंथेटिक ट्रैक जेह्ड़ा खौड़ दे बिच बनी जाना। ते उत्थूं दे लोकें सतीश शर्मा जेह्ड़े मंत्री न, उं'दा उ'नें thanks बी कीता और एह् बी अपील कीती ऐ कि इसी ट्रैक गी ते बनान लगे ओ तुस, 7 करोड़ लगभग रपेआ लग्गना, ते तुस मिनी स्टेडियम बी जल्दी खौड़ दे बिच त्यार करो। हालांकि ओह् प्रपोजल होई गेदा पास, लेकिन ओह् कोई अड़चन ही ठेकेदार दी ते डिपार्टमेंट दी। लेकिन हून लग्गा दा कि परतियै ओह्कड़ा मसला साल्व होई जाग, शायद रीटैंडरिंग निं कुतै होई जा, क्योंकि ओह् बजट दे लेइयै ते एस्टीमेट कास्ट गी लेइयै थोह्ड़ा जेहा पंगा शंगा पेदा हा, ते ओह् बी जल्दी साल्व होई जाना ते इक जल्दी ट्रैक उत्थै ते इक मिनी स्टेडियम खौड़ च लब्भी जाना। हाँ सर, जैसे हमें पता चला है कि सतीश शर्मा के द्वारा यहाँ ट्रैक बनाया जा रहा है। यहाँ ट्रैक बहुत ज़रूरी है। इधर कोई भी खेलने के लिए हमारे पास ग्राउंड नहीं है। इधर से लेके कोई पलांवाला से लेके पूरे छंब एरिया में हम इधर आते हैं। कॉलेज में है ग्राउंड, वो अंदर जाने नहीं देते, अभी बंद होता है शाम के टाइम। अच्छा। इतना नहीं है। इंडोर ट्रैक जरूरी है, क्योंकि कॉलेज में भी है वो, इतना बारिश आ जाए वो गीला हो जाता है, 3-4 दिन उधर कोई जा नहीं सकता, ट्रेनिंग कहाँ करे बंदा। इधर कोई ट्रैक है नहीं। अब ये जैसे यह ट्रैक है, ये देखो पूरा सेट किया था, आज किसी ने वो जिसकी जगह है वो कर देता है। ऐसे कोई ऐसे सरकारी ट्रैक हो जहाँ हम सब खेल सकें, वो जरूरी है बहुत। ते दूआ साथियो, एह् राय सजानी जेह्ड़ा एरिया पौंदा साढ़ा विजयपुर विधान सभा च, डिस्ट्रिक्ट सांबा, उत्थूं दा इक मुद्दा ऐ। सैंट्रल यूनिवर्सिटी दे जिसलै बनी ही ते ओह्दे कन्नै अग्गें पिच्छें ज्हारें स्हाबा पेड़ जेह्ड़े कटोई गे। उपजीत सिंह ने, जेह्ड़े राय सजानी दे एक्स पंच ने, उ'नें एह् मुद्दा चुक्केआ हा, वन मंत्री गी बी लिखेआ, जिन्ने बी इन्वायरमेंट ने उ'नें बी, एक्सपर्टें गी फोटो बी भेजे। एह् फोटो तुस दिक्खो, ढेरें दे ढेर लग्गे दे न। मतलब किन्ना बूह्टा बढोया ओह् कोई पता नहीं, ते अजें होर बी बूह्टा बढोना। अजें ते खाली एह् 4-5 कनाल जगह जगह बूह्टा बढोया, ते जे कोई 100 कनाल जमीन जेह्ड़ी एक्वायर करा दे न, ते उत्थूं किन्ना बूह्टा बढोना ऐ, एह्दी कुसै गी समझ नहीं ऐ। ला दा कोई नहीं ऐ ते बढोई जा दे न। ते उ'नें एह्दे पर चिंता जाहिर कीती ही ते उ'नें मंत्री होरें बी, वन मंत्री होरें बी भेजेआ कि भई एह् जेह्ड़े जिन्ने बी इत्थै एक्सपर्ट हैन, इन्वायरमेंटलिस्ट न, उ'नें बी आखेआ कि तुस थोह्ड़ा जेही आवाज चुक्को, क्योंकि पर्यावरण गी खतरा सब तों ज्यादा बड्डा जम्मू डिवीजन च इसलै एह्दा ऐ कि जगह जगह पर बूह्टें दी कटाई होआ दी ऐ, जंगल पूरे खाल्ली होई गे न, कलोनियें दी कलोनियां बनी जा दियां न। तुस सिद्धड़ आह्ली बक्खी, उप्पर बक्खी नजर मारो, कदें बावे आह्ली माता आह्ली बक्खी, पूरे दे पूरे जंगल होंदे हे, साफ होई गेदे, इलीगल इंक्रोचमेंट होआ दियां, कलोनियां बनी जा दियां, फारेस्ट दी जमीन पूरी लोकें बाहियै रक्खी ओड़ी, पुच्छने आह्ला कोई निं ऐ। और कुछ लोक जेह्ड़े न अपने सैल्फ इंटरस्ट आस्तै जेह्ड़े इत्थै ब्यूरोक्रेट बैठे दे न, ओह् अपने लोकें गी बसाई जा दे। ते इ'यै हाल रेहा। ते फिर जि'यां हून इस बारी हाड़ आया ते ओह् लगदा त्रै गुणा ज्यादा बी आवै अगली बारी, क्योंकि तुं'दे कोल ज्यादा इन्वायरमेंट आस्तै बूह्टे गै निं बचे, तुं'दे कोल प्हाड़ गै निं बचे, ते तुसें कि'यां रोकने हाड़? फिर सारा सारा मलबा किट्ठा गै आना। हून अग्गें चलने आं, इक होर वीडियो साढ़े कोल आए दा ऐ, वीडियो बी हैन, एह्दे बिच फोटो बी हैन। एह् खड़ाह बल्ली पौंदा बट्टल, जोगमा बट्टल ते सेरी पलाई इक ग्रांऽ ऐ। इत्थै दंगल कमेटी ने पैह्ली बारी इक बड़ा दंगल कराया। इक कमेटी नमीं, सोनू सलाथिया होरें सानूं वीडियो भेजे दे न। एह्दे च सोहन सिंह सलाथिया होई गेआ, लंबरदार कमल कुमार होई गेआ, तरसेम लाल, अशोक कुमार, बचन लाल, रतन लाल, थोड़ू राम, ओह्दे बाद च मास्टर प्रकाश होर न, प्रकाश चंद, मुंशी मास्टर होर न, बलवीर कुमार, विक्रम कुमार, चमन कुमार, एह् सारे कमेटी, चमेल कुमार, एह् सारे कमेटी दे लोक न जिनें दंगल दा आयोजन कीता। और ओह्दे च भूपिंदर चौधरी होरें गी उ'नें अपना चीफ गेस्ट बुलाए दा हा ते चौकी प्रभारी जेह्ड़े जोगमा बट्टल दे न, बलवीर कुमार, ओह् बी उत्थै गेस्ट सद्दे दे हे। और गेस्ट ऑफ आनर ही रितु चौधरी होर कटरा तों आई दियां। ते काफी संख्या च लोक बी पुज्जे दे हे ते 12-12 पहलवान बी गेदे हे घुलने आस्तै। दंगल बी साढ़ी इक परंपरा ऐ, खास करियै ग्राएं पिंडें इलाकें च दंगल जिसलै होंदे न ते मती सारी दुनिया जेह्ड़ी उ'नेंगी दिक्खन बी आंदी ऐ, क्योंकि पीरें दे ते हनुमान दे अखाड़े दे दंगल होंदे, केईं पीरें दी दरगाह पर करदे, केईं मंदर कमेटी आह्ले करदे। ते इत्थै जेह्ड़ी कमेटी ही खड़ाब आह्ली, इ'नें बी एह् दंगल कराया ऐ। ते एह्दे च मती सारी दुनिया पुज्जी दी, तुस वीडियो दिक्खेओ, बड़ा मजा बी आना तुसें घोल दिक्खियै, जेह्ड़े खेतरें च जिसलै घोल लग्गे दे होंदे। साहिल पहलवान बाटा हत्थ जोड़ी पुज्जे और हत्थ जोड़ी करेगा भी अजय पहलवान रियासी। करो हत्थ जोड़ी, मल तैयार हो जाएंगे। अमृतपाल हत्थ जोड़ी पुज्जे। अच्छा, एक मिनट रुको। और हत्थ जोड़ी करेगा भी भरत पहलवान कोट भलवाल। आ भी जोनी पहलवान। आ भी जोनी पहलवान। हेलो, भाई जोनी। भाई जोनी पहलवान। भाई जोनी। और हत्थ जोड़ी करेगा भी निशान पहलवान पुंछ। आ भी पंछी पहलवान कट्ठा। हत्थ जोड़ी करेगा भी। और हत्थ जोड़ी करेगा भी संजय पहलवान RS बड़ा। ओह्दे बाद च साढ़े कोल इक होर फोटो आए दे न, एह् ऐ बसोली कठुआ, पंचायत जंखर, वार्ड नंबर 2। इत्थै करनैल सिंह हुंदा घर ऐ। इं'दे घर दे उप्परा 1100 केवी दी जेह्ड़ी ऐ, ओह् तार जा दी ऐ उत्थूं दा। 4 फुट दा डिस्टेंस रेही गेदा घरा कोला। तार बिल्कुल नींदी होई गेदी ऐ, पोल कोई लग्गे दा निं ऐ। ते घर आह्लें दा डर इ'यै कि कोठे पर कुतै बच्चा अगर चली जा ते बिजली तार निं उसी खिच्ची लै। ते तुस फोटो च दिक्खी सकदे ओ कि तार बिल्कुल मकान दे कन्नै टच होआ दी ऐ, 3-4 फुट दा फर्क रेही गेदा खाल्ली। ते घर आह्ले डरदे कोठे पर निं चढ़दे। उ'नें डिपार्टमेंट गी 50-100 बारी आखी ओड़ेआ कि इत्थै इक पोल लाओ ते तारें गी कस्सो, ताकि तारां उप्पर होई जान ते मकान दे उप्पर कोई लोक अपने कपड़े रेड़ने जां बच्चें उप्पर चढ़ना, कोई परेशानी निं होए। लेकिन कोई बी इस बक्खी दा अजें धोड़ी राहत निं इ'नेंगी मिली। ते साढ़ी एह् अपील ऐ उत्थूं दे लोकल जेह्ड़े एमएलए न, जित्ते दे बीजेपी दे, कि कम से कम तुस गै इनिशिएटिव लैओ। एडीसी कठुआ न, ओह् थोह्ड़ा इनिशिएटिव लैन, बसोली एसडीएम इनिशिएटिव लैन, और बिजली डिपार्टमेंट दे बी लोक जेह्ड़े हैन उत्थै, उं'दे कोल बी अस अपील करने आं कि कम से कम इक पोल लाई ओड़ो ते तारां कस्सी ओड़ो, ताकि इस फैमिली दा सुखा दा साह् आवै, नेईं ते 24 घैंटे डरदे गै रौंह्दे, ञ्याणे कोठे पर निं चढ़न, कुतै तारा कन्नै पलची जाङन। ते एह् जेह्ड़े निक्के निक्के कम्म न, एह् डिपार्टमेंट आह्ले आपूं इनिशिएटिव लेइयै करी ओड़ने चाहिदे न। ते साथियो, साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे हे। कल फ्ही मिलगे तुसें इक नमें एपिसोड च। ते अज्ज करवा चौथ बी ऐ, तुसें सारें गी मती मती बधाई।